हेलो दोस्त, नमस्ते, प्रणाम। मैं सुमन यादव आप सभी को स्वागत करती हूँ अपने सुमन आउट के चैनल पर। आप सभी के बीच में एक दहेज गीत लेकर आई हूँ। आप लोग फुल वॉच करके सुनना, उसके बाद कमेंट में बताना ये मेरा दहेज गीत कैसे लगा। और थोड़ी टाइम निकाल के जी सुन ले जाए भाई, हमरो सपोर्ट हो जाए। चलना सुनाओ था, ध्यान से सुनिए दहेज गीत। एक भाई भेजत बा, बहन डरात ससुरे ना जाए चाहत बा। देखा काका बहाना करत बा। कैसे के जाई हम ससुरवा भैया बीरनु, ससुरवा भैया बीरनु। नाही सिखली कवनो साहुरवा भैया बीरनु, नाही सिखली कवनो साहुरवा भैया बीरनु। कैसे के जाई हम ससुरवा भैया बीरनु, ससुरवा भैया बीरनु। नाही सिखली कवनो साहुरवा भैया बीरनु, नाही सिखली कवनो साहुरवा भैया बीरनु। सासु ननद भैया मैया गरिया देई हई हो, मैया गरिया देई हई। अरे हमारा से सहलो ना जाई भैया बीरनु, अरे हमारा से सहलो ना जाई भैया बीरनु। सासु ननदी भैया मैया गरिया देई हई हो, मैया गरिया देई हई। अरे हमारा से सहलो ना जाई भैया बीरनु, अरे हमारा से सहलो ना जाई भैया बीरनु। सासई ननद बहिनी मैया गरिया देई हई हो, मैया गरिया देई हई। सुनीली हुआ चरा पसारी मोरी बहिनी, सुनीली हुआ चरा पसारी मोरी बहिनी। सासई ननद बहिनी मैया गरिया देई हई हो, मैया गरिया देई हई। अरे सुनीली हुआ चारा पासारी हमारी बहिनी, सुनीली हुआ चारा पासारी मोरी बहिनी। कैसे के भोजना बनैबै ससुरारिया, बनैबै ससुरारी में। कैसे बोलब पिया से बचनिया भैया बीरनु, कैसे बोलब पिया से बचनिया भैया बीरनु। कैसे के भोजना बनाइब ससुरारी में, बनाइब ससुरारी में। कैसे बोलब पिया से बचनिया भैया बीरनु, कैसे बोलब पिया से बचनिया भैया बीरनु। सासई ननद पूछी भोजन बनायु बहिनी, भोजन बनायु बहिनी। पियवा से मीठी बचनिया मोरी बहिनी, अरे पियवा से बोलियू मीठी बचनिया हमारी बहिनी। सासु ननदी पूछी भोजन बनायु, अरे भोजन बनायु। अरे पियवा से मीठी बचनिया हमारी बहिनी, अरे पियवा से मीठी बचनिया भैया भी हमारी बहिनी। अरे कैसे के जाई हम सासुरवा भैया बीरनु,
कैसे के जाई हम सासुरवा भैया बीरनु, नाही सिखली कवनो सहुरवा भैया बीरनु, नाही सिखली कवनो सहुरवा भैया बीरनु। धन्यवाद दोस्तों।